अनार के आ। अनार के आ। आम के आ। आम के आ। इमली की। इमली की। इ के ई। इ के ई। उल्लू कू। उल्लू कू। उन के ऊ। उन के ऊ। रुक भांची, काकर फोन आथे रे? अरे बाबू। हाँ बाबू। तोर बाबू जात हे मरे बर। हाँ? अउ का ये करत हवस तैं, हाँ? तैं अपन घर म अपन दीदी ला नइ बताबे ना हम दोनों के बारे म, त सीधा मैं अपन घर वाला मन के बात मानहूँ अउ सीधा मंगलू से ही शादी करहूँ। अरे अइसे कइसे तैं मंगलू करा शादी कर लेबे यार, हैं? तोर रोज चाट गुपचुप समोसा खवाए तेन फालतू हे? वो सारा मंगलू तोर 2 रुपए के चॉकलेट नइ खवा सके त ओकर संग बिहाव करबे? हाँ, मैं करहूँ मंगलू करा बिहाव। अरे? तोला मैं शाम कन के समय देत हँव, तैं शाम कन मोला खच्चित बता देबे, फोन ला रखत हँव। हेलो, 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 रुक, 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 रुक। मोला एको दिन चाट, मोमो, समोसा खवाएस ममा? अरे तोर अलग दुख हे भांची, चुप तो अभी तैं ह। त तोला का होगे ममा अभी? अरे का बताओं भांची, कहूँ मोर झबली के बारे म दीदी करा बात नइ करूँ ना, तो झबली टूरी मंगलू करा शादी कर लिही। अरे त नेकी अउ पूछ पूछ म देरी काबर करत हस ममा, जाके दाई बता। अरे नइ बता सकत हँव, तभे त अतका दिन होगे भांची। तैं डर्राथस ममा? अरे नइ डर्राँव भांची। का ममा, मैं तोला शेर ममा समझत रहेंव, लेकिन तैं तो मुसवा निकले। अरे कइसे बात करथस भांची, मैं कोनो नइ डर्राँव। अतेक टुरु लो करथस, त जाके दाई बता न ममा। आज तो कइसनो करके दीदी ला बता के रहूँ कि मोला लव मैरिज करना है, दीदी मोला लव मैरिज करना है, दीदी मोला लव मैरिज करना है। यस। शाबाश ममा। आशीर्वाद दे भांची। विजयी भवा। हे दीदी। का हो गे रे? मोला लेटरिन लागत हे। पता ही ना।